छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल खुशी व्लॉग में संगवारी हो। तो काली तुलसी वारी त आज हमर पारा, मतलब काली से गौरी गौरा बैठाही त हमन आज देखे ल जावत हन ओला। चलो बने रहो अपन, ठीक है, वीडियो में देखाथन आप मन ला, हमन दोनों के जावत। गौरी गौरा विसर्जन होवत। सुबह ले गुड मॉर्निंग मिस करत हे और I love you mummy का। ले बट्टू बोल दे, राधे राधे। राधे राधे। Good morning. Good morning. और? और? अभी आओ, मम्मी। लव you बच्चों। अभी आओ, पापा। लव you पापा कहात हे, पापा फोटो देख के। वाह, दे, वहाँ पापा फ्लाइंग किस देवत हे। गुड मॉर्निंग बच्चा। अब मेरे किस्सी तो नहीं दिया जी, पप्पी नहीं दिया मेरे को। क्या हुआ? ले ना, मेरे पप्पी नहीं दिया, ले ना। जल्दी वो दे जी, गुड मॉर्निंग में दे देते हैं ना, मम्मा लोग को देते हैं जल्दी। ले ना मेरे, वो दे जी भाई, हम तो नहीं लेगन तो फिर घूमू। नहीं लेगन। हम तो जय देखे जाबो, काली देखे नहीं रात में बाजा। अच्छा जल्दी ये दे, अब पकड़ दे, अब पकड़ जल्दी करना। हैप्पी दिवाली। हो गया। संगवारी हो, त एकरा माँ पूजा करे बर जावत हे। एकर छवि अउ ज्येष्ठ ह दोनों कहिया खेल खेल के खावत घलोक हेवय। एकरा छवि ह गाना चलत हे टीवी में ना, तेल खावत हे। एकर ज्येष्ठ ह ना, सेब खावत रहिसे। मैं पूछत रहेंव, "क्या खा रही, क्या खा रही?" तो कुछ जवाब नहीं देवत रहिस ओह, मुंह में भरे रहिस, काबर कि सेब ह तेकर सेती। अब मैं आवाज एकर से डरात हूँ, काबर कि गाना चलत रहिस, जैसे कि पता है आप मन ला बताते छो, जेम डांचत हे छवि ह। अउ ज्येष्ठ में मांगत रहेंव, "देना, देन ज्येष्ठ मेरे को भी," ऐसा करके, बोले, तो ह कुछ रिप्लाई नहीं करत रहिसे, बस खावत रहिस, खावत रहिसे, बस अतने करत रहिस। छवि एती पर मोला झूलत रहिसे, मचत रहिसे, मैं ठीक से बैठे नहीं रहेंव, अउ मोला झूलत रहिस, त मैं गिर जाहूँ, ऐसे लगत रहिस मोला। त मैं बोलत रहेंव, सीधा बैठ रहिसे कहिके, अउ मोला मस्ती करत रहिसे, मोर चुन्नी ल खेलत रहिसे, अउ एती पर टीवी में काली माता चलत रहिसे, तेला ऐसे जीभ ला निकाल के बतावत रहिसे, "काली माता," ऐसे कहिके। देखबे, देखात हे, ये देखो, हद दे, अइसने अपनो करत हे, करत रहिसे नटखट। देख सकथो दर्शक मन ला, गौरी गौरा अभी जस्ट निकलत हे बे। ये देखो, गौरी गौरा विसर्जन बजात हे, अच्छा भी। दोनों बहिनी ल देखो। छवि, काला काला हो गया मुँह रे। नहीं जान बेटे, अभी नहीं जान, अभी आही, आही रे, इति आही। देखो, मस्त बिहाव बाजा बजत हे। देखइया, मतलब, विदा करत जात हे, देखो विसर्जन में। ये हरे सिंघाड़ा उसनत हे। अउ कांदा उसना गे हे जी, त खाबो जी संगवारी हो। मस्त ना? खाना बनाबो। शाम गे। चलो, बाय। संगवारी हो त ये दे कांदा। उबले वाला कांदा खाते हैं। उबले का शक्कर करथे ता, मैं शक्कर करथों जी, सॉरी, गुड़ में। हाँ, चाची मन ह। ते आज के साग, शिमला आलू, जो कि बन चुके हे फाइनल। दादा, भाप ह कैमरा में आवत हे। संगवारी हो, तो आज के मोर छोटे से ब्लॉग कैसे लगिस आप मन ला? मैं ज़्यादा वीडियो नहीं बना पाऊँ, मतलब क्षमा करहू, और मतलब मोर कुछ प्रॉब्लम की वजह से दिक्कत आ गई, तेकर सेती मैं ज़्यादा वीडियो शूट नहीं कर पाऊँ। थोड़ा से यही मोबाइल के वाला थोड़ा टेंशन हो गई रहिस हे, तो दिक्कत के कारण से नहीं बनाऊँ आगे वीडियो। तो थोड़ा थोड़ा क्लिप जैसे भी बने ओला देख लो आप मन, देखे हो के लिए धन्यवाद। और वीडियो मस्त लगे तो लाइक, कमेंट, शेयर कर दू, नवा हो मन सब्सक्राइब कर दू। तो मिलबो हमन हा अगला वीडियो में, ठीक है। और गौरा गौरी काकर काकर गाँव में होथे तुलसी विवाह के समय, तो जरूर से बताहू। ओ दिन ला छोटे दिवाली भी बोलथे, तेकर से गौरी गौरा ओ दिन भी होथे, है नी। तो हमर गाँव में तो 2 साल होइस हे, पिछले साल भी, ए साल भी, तो अच्छा लगथे। अउ विसर्जन में हमन पूरा जाने वाला रहेन, बट हमन ना नहीं जा पाएन, काबर कि घर में दोपहर के समय से हमन खाना वाना भी नहीं खा रहेन, तो फिर नहीं गेन हमन ह। लइका मन भी सोए समय हो रहा उनके तहन। तो चलो, मिलबो अगले वीडियो में, ठीक है। टाटा, बाय बाय, राधे राधे, धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।